सहस्रास्ते सहस्रगं हेतयोन्यवस्मन्यो बन्धुदा स्वाहा सहस्राणि सहस्रधा बाहुवोस्तव हेतयः तासामीशानो भगवत्पराचीना मुखाकृधि स्वाहा सहस्राणि सहस्रयो ये रुद्रादिभूम्या तेषागो सहस्रयो जने वधन्वानि तन्मधि स्वाहा अस्मिन् महच्चरणवेन्तरिक्षे भवाधि तेषागो सहस्रयो जने वधन्वानि तन्मधि स्वाहा नीलग्रीवाश्च दिगन्धाः सर्वातः क्षमाजुदाः तेषागो सहस्रयो जने वधन्वानि तन्मधि स्वाहा ये वृक्षेषु तस्मिञ्जरा नीलग्रीवाश्च दिगन्धादिवगो रुद्रा उपस्थिताः तेषागो सहस्रयो जने वधन्वानि तन्मधि स्वाहा वृक्षेषु तस्मिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः तेषागो सहस्रयो जने वधन्वानि तन्मधि स्वाहा ये भूतानामधिपतयो विशिखादः कपर्दिनः तेषागो सहस्रयो जने वधन्वानि तन्मधि स्वाहा तेन्नेषु विविध्यन्ति पात्रेषु विपदो जनानो तेषागो सहस्रयो जने वधन्वानि तन्मधि स्वाहा ये पथां पथि रक्षज ऐलभृता जव्युधः तेषागो सहस्रयो जने वधन्वानि तन्मधि स्वाहा तीर्थानि प्रददन्ति स्तकावन्तो निषङ्गिणः तेषागं सहस्रयो जने वधन्वानि तन्मधि स्वाहा एतावन्तस्तभूयागोधस्तदिशो रुद्राविदस्थिरे तेषागो सहस्रयो जने वधन्वानि तन्मधि स्वाहा नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां येषामन्नमिषमस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रदेशेर्दशो तेजेर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु तेयं दिक्तो यस्तनोत्वेष्टितं भोजं ददामि स्वाहा नमो रुद्रेभ्यो येऽन्तरिक्षे येषां वात इषवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रदेशेर्दशोदीचेर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु तेजं द्विष्मो यस्तनोत्वेष्टितं वोजम्भे दधामि स्वाहा नमो रुद्रेभ्यो ये दिव्येषां वरुषमिषवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रदेशेर्दशो तेजेर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु तेयं द्विष्मो यस्तनोत्वेष्टितं वोजम्भे ददामि स्वाहा त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा अग्नौ यो अप्सुयवौषधेषु यो धुत्वा विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु स्वाहा एते सहस्रमजुतं पाशा मृत्योमर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायजा सर्वानवजजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा विशान्तकः तेनान्नेनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि स्वाहा सदा शिवोऽम् अग्ना विष्णो सजोचते मा वर्धन्तु वाङ्गिरः जुम्नैर्वाजेभिरागतग्गु स्वाहा ॐ वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रथितिश्च मे धेतिश्च मे कृतश्च मे सुदश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तञ्च महाधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च ओजश्च मे सहश्च आयुश्च मे जराच आत्मा च मे धनोश्च मे शर्म च मे वर्म च मेऽङ्गानि च मे स्थानि च मे परोगुंसि च मे शरीराणि च मे स्वाहा ज्येष्ठ्यं च माधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे म्भश्च मे मा च मे महिमा च मे परिमा च मे प्रथिमा च मे वर्ष्मा च मे द्राभुजा च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वशश्च मे द्विषश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमानं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुगं च मे तुपथं च म रुद्धं च मरुद्धिश्च मे क्लुप्तं च मे क्लुप्तिश्च मे मतिश्च मे तु मतिश्च मे स्वाहा मे मयश्च मे प्रियं च मे कामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सोश्च मे प्रसोश्च मे शीलं च मे लयश्च अमृतं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नामयश्च मे दीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे मित्रं च मे भयं च मे सुरं च मे शयनं च मे सूरा च मे सुरं च मे स्वाहा च मे चूर्णुता च मे पयश्च मे रथश्च मे घृतं च मे मधु च मे तग्धिश्च मे तपीदिश्च मे इष्ट मे वृष्टिश्च मे जैत्रं च म औद्भिज्यं च मे रजिश्च मे राजश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च
विभुश्च मे विभुच मे बहुच मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे क्षितिश्च मे कूजवाश्च मे Subscribe us and press the bell icon for more interesting updates.